बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। नाज़रीन, एक दानिश्वर ने क्या खूब बात कही थी कि अगर दुनिया भर में जंग व जदल का कोई कोटा होता तो पुख्तूनों ने आइंदा 200 साल का कोटा जो है वो पूरा कर लिया है। आप यकीन जानिए कि 1970 की दिहाई से जो एक लड़ाई शुरू हुई थी, आज 2023 है और ये लड़ाई जो है ये खत्म होने का नाम नहीं ले रही। लड़ाई हो रही है पख्तून के सरजमीन पर, कत्ल हो रहे हैं पख्तून, और उसके बावजूद भी पख्तूनों को दहशतगर्द करार दिया जाता है। कितनी अफसोस की बात है कि ये लोग खुद विक्टिम भी हैं और इनको दहशतगर्द भी समझा जाता है। इससे बड़ी अफसोस की बात यह है कि इस तकरीबन जो 3 दिहाइयां हुई है और जो मुसलसल एक लड़ाई जारी है, तो इस लड़ाई में कई हजार पख्तून बच्चे जो है वो यतीम हो गए हैं। कई खवातीन जो है वो बीवाएं बन गई है। पख्तूनों की इकॉनमी जो है वो तबाह बर्बाद हो गई है। लेकिन जंग है कि खत्म होने का नाम नहीं ले रही। गुज़िश्ता रोज का जो अफसोसनाक वाकया है, पेशावर के महल लोगों को अगर आप समझते हैं, तो जहां पर यह वाकया हुआ है, पुलिस लाइंस, तो ये इसको पेशावर में रेड लाइन एरिया समझा जाता है। एक ऐसा इलाका जहां पर सिक्योरिटी हर वक्त हाई अलर्ट रहती है। बिल्कुल इसकी महलों को अगर आप समझना चाहते हैं, तो ये वही एरिया है कि जिसके एक तरफ वजीर अला हाउस है, तो इसके करीब जो है वो गवर्नर हाउस भी है, साथ में कैंट का एरिया भी है। एक ऐसा एरिया कि जहां पर कोई तस्वुर भी नहीं कर सकता कि इतना बड़ा सिक्योरिटी लेफ्ट हो सकता है। मस्जिद में धमाका होता है और इस धमाके में अब तक की जो हमारी मालूमात है और अब तक जब हम ये वीलॉग रिकॉर्ड कर रहे हैं, तो 88 अफराद जो है वो शहीद हो चुके हैं। लेकिन जब आप ये वीलॉग देख रहे होंगे, तो हो सकता है कि इस तादाद में मजीद इजाफा भी हो जाए। सैकड़ों लोग अब तक इस धमाके में जख्मी हो गए हैं, जिनको अस्पताल आज भी मुंतकिल किया जा रहा है। धमाकों और कत्ल-वारत का ये सिलसिला न जाने कब तक जारी रहेगा। हम कब तक समझेंगे हमारा कसूर क्या है, इस धरती का कसूर क्या है। लेकिन ये जंग है जो कि खत्म होने का नाम नहीं ले रहा। पख्तून बच्चे यतीम हो रहे हैं, इस इलाके के बच्चे यतीम हो रहे हैं, तालीम से महरूम हो रहे हैं, इनकी इकॉनमी को तबाह बर्बाद किया जा रहा है। लेकिन ये जंग है, ये खत्म होने का नाम नहीं रही। सबसे बड़ी बदकिस्मती की बात यह है कि जब इस किस्म का बड़ा वाकया होता है, तो कोई जिम्मेदारी लेने को तैयार नहीं होता। हमारी हुकूमतें एक दूसरे पर इल्जाम लगाते हैं, हमारे सियासतदान एक दूसरे पर इल्जाम लगाते हैं, फौरी तौर पर मुज़म्मती बयानात जारी किए जाते हैं, लेकिन अमलन इसके लिए क्या इकदाम उठाने चाहिए, एक दूसरे की पॉलिसियों पर तनकीद तो जरूर की जाती है, लेकिन ठोस लाएअमल तैयार नहीं किया जाता। न जाने इस मुल्क के शहरियों का कसूर क्या है, इन पख्तून बच्चों का और उनके वालिदैन का कसूर क्या है, और ये सिलसिला आखिर कब तक यूं चलता रहेगा। नाजरीन, जो रेस्क्यू के मुताबिक अब तक इस वाकई में जितने अफराद शहीद हो गए हैं और जख्मी हो गए हैं, तो शुहदा की बाज अफराद की नमाज जनाजा अदा कर दी गई है, जबकि जो जख्मी हो गए हैं उनको पेशावर के लेडी अस्पताल मुंतकिल जो है वो किया गया है। और अभी भी ये सिलसिला जारी है, ऑपरेशन का सिलसिला जो है वो जारी है, रेस्क्यू का सिलसिला जो है वो इस वक्त भी जो है वो जारी है। इस वाक़े के बाद गो के सीसीपीओ पेशावर इजाज खान ने यह बयान जारी किया कि बज़ाहिर ये हमला जो है वो खुदकुश लगता है, लेकिन सबसे पहले सवाल यही उठता है कि हमारे सिक्योरिटी इदारे नाकाम क्यों हो गए। अगर आप उस एरिया को समझना चाहते हैं, तो ये वही एरिया है कि जहां पर कोई भी बंदा 3 दफा की तलाशी के बगैर नहीं गुजर सकता, उस एरिया तक नहीं पहुंच सकता। पर ये खुदकुश हमलावर या ये बारूद जो है ये उस इलाके तक कैसे पहुंचा, यकीनन सिक्योरिटी इदारों को इसका जवाब देना पड़ेगा। सोग है न सिर्फ पेशावर में, पूरे पख्तूनख्वा में, बल्कि पूरे पाकिस्तान में सोग मनाया जा रहा है। आप यकीन जानिए कि 88 घराने जो है वो तबाह बर्बाद हो गए हैं। उनके बच्चे जो है, उनके जिगर गोशे जो है वो शहीद हो गए हैं। लेकिन न पुख्तूनों को पता है, न हमें पता है, और न किसी और को पता है कि इन बेचारे बेगुनाह लोगों का कसूर क्या था। जिम्मेदारी कोई भी कबूल करे, इससे कुछ फर्क नहीं पड़ता। फर्क ये पड़ता है कि एक रियासत की जिम्मेदारी होती है अपने शहरियों को तहफ़्फ़ुज़ देना। तो बज़ाहिर लगता है कि जब इस किस्म का खुदकुश धमाका होता है, तो यूं लगता है कि रियासत जो है वो अपनी जिम्मेदारी अदा करने में नाकाम हो गई है, और ये नाकामी आखिर कब तक यूं ही जारी रहेगी। यकीन करें, आ, मेरा अपना जाती ताल्लुक जो है वो डिस्ट्रिक्ट स्वात से है, जिला स्वात से है, और बतौर सहाफ़ी यहाँ पर कई खुदकुश धमाकों की कवरेज भी कर चुके हैं। लेकिन यकीन करें, अब हम में वो सख्त बाकी नहीं रही कि मजीद दहशतगर्दी को बर्दाश्त कर सके। अब हमारे बच्चे भी बड़े हो गए हैं, उन बच्चों का मुस्तकबिल क्या होगा, क्या वो तालीम हासिल कर सकेंगे,
کیا اس قسم کے واقعات جو ہوتے ہیں جس میں ہماری کئی درجن افراد جو ہے وہ شہید ہو جاتے ہیں اور زخمی ہو جاتے ہیں، اس کے نفسیاتی اثرات ہمارے بچوں پر پڑتے ہیں، ہمارے مستقبل پر پڑتے ہیں، لیکن اس کا مداوع کون کرے گا؟ ہمیں کچھ نہیں پتا۔ ناظرین، یہ ہماری دل کی بڑھاستی جو آج آپ کے سامنے میں بیان کر رہا ہوں، یقین کرے آج ہر طرف سوگ ہے اور ہر طرف اداسی ہے کہ آخر اس ملک کا کیا بنے گا۔ ساتھ میں ناظرین، سیاست بھی چل رہی ہے اس ملک میں، اور گزشتہ روز پاکستان پیپلز پارٹی کے کو چیئرمین آصف علی زرداری نے ایک نوٹس بھیجا ہے عمران خان کو، کیونکہ عمران خان نے الزام لگایا تھا کہ آصف علی زرداری نے کسی دہشت گرد تنظیم کو کچھ پیسے دیے ہیں کہ عمران خان کو قتل کیا جائے، جس کے بعد پاکستان پیپلز پارٹی نے اس بیان کی نہ صرف مکمل تردید کی، اس کی مذمت کی، بلکہ ساتھ میں عمران خان کو 10 ارب روپے کا ہرجانی کا نوٹس بھی بھیج دیا ہے، اور یہ بتایا گیا ہے کہ آپ اپنے الزامات کو ثابت کریں، ورنہ عدالت میں آپ کو سامنا کرنا پڑے گا کہ آپ نے آصف علی زرداری اور پیپلز پارٹی کی شہرت کو نقصان پہنچایا ہے۔ آپ افراتفری پھیلانا چاہتے ہیں اور آپ ایک نئی گفتگو کا آغاز کرنا چاہتے ہیں۔ تو یہ الزام تراشی کا سلسلہ آج تک ان سیاستدانوں میں جاری ہے، لیکن ملک کی فکر شاید کسی کو بھی نہیں ہے۔ اقتدار کی جنگ ہو رہی ہے، چاہے عمران خان ہو، چاہے آصف علی زرداری ہو یا شہباز شریف ہو، ایک ہی ان کے درمیان جنگ ہو رہی ہے، اور وہ ہے کہ اقتدار کی اس کرسی پر کون بیٹھے گا۔ یقین کرے عوام کا کوئی نہیں سوچتا، چاہے کوئی بھی سیاسی لیڈر ہو، اس کا تعلق کسی بھی سیاسی پارٹی سے ہو۔ ملک کی اس وقت حالت یہ ہے کہ ملک ڈیفالٹ کرنے کے تقریباً دہانے پر ہے۔ صورتحال یہ ہے کہ آج پاکستان اور ایم ایف کی جو ایک نئے مذاکرات کا سلسلہ جو ہے وہ شروع ہوگا۔ جو ایم ایف کے چیف ہے وہ اس وقت پاکستان پہنچ گئے ہیں، اور عنقریب آج ان کے مذاکرات بھی ہوں گے، لیکن یہ مذاکرات کامیاب ہوتے ہیں، یہ سمجھ جائیں گے، یہ اب آنے والا وقت بتائے گا۔ لیکن اس وقت صورتحال یہ ہے کہ پاکستان کی مجبوری یہ ہے کہ پاکستان کو ایم ایف کے تمام شرائط ماننے پڑیں گے، پاکستان کے لیے کوئی اور حل نہیں ہے۔ پاکستان اگر ان شرائط کو نہیں مانتا تو آئی ایم ایف کے علاوہ جو انٹرنیشنل ڈونرز ہے، جو انٹرنیشنل ادارے ہیں، جو پاکستان کے دوست ممالک ہے، کوئی بھی پاکستان کو پیسے دینے کے لیے تیار نہیں ہے۔ اس لیے پاکستان کی مجبوری ہے کہ آئی ایم ایف کے سخت سے سخت شرائط ماننے بھی ان کی مجبوری بن گئی ہے، اور یقین کریں کہ جب آئی ایم ایف کی شرائط پاکستان مانے گا تو اس سے نہ صرف لوگوں کی مشکلات بڑھے گی، مہنگائی کا ایک نیا لہر جو ہے وہ آئے گا، اور عام شہری غریب آدمی جو ہے وہ مزید متاثر ہوگا۔ لیکن غریب کے لیے اس ملک میں کون سوچتا ہے؟ اپنے مراد، اپنے اقتدار، اپنی کرسی، اپنے کارخانے اور اپنے بچوں کے لیے سب سوچتے ہیں۔ اور یقین کریں یہ صرف مفروضے نہیں ہے، یہ حقیقت ہے کہ پاکستان کی جتنی بھی بیوروکریسی ہے، اعلیٰ عہدوں پر بیٹھے آفیسرز ہیں، یقین کریں کہ پاکستان کی صورتحال اس وقت یہ ہے کہ پاکستان کے کرسیوں پر بیٹھے بڑے افسران ہیں، سیاستدان ہیں، جرنیل ہے، ججز ہے، ان کے بچے باہر پڑھتے ہیں، یہ اپنے بچوں کے لیے اعلیٰ مستقبل چاہتے ہیں۔ یہ میرا اور آپ کا بالکل نہیں سوچتے۔ اگلے پروگرام تک اپنے میزبان محبوب علی کو اجازت دیجیے۔ اللہ حافظ۔